राम राम, जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं हूँ जागेश वर्मा और आज से व्लॉग मैं ह कोशिश करहूँ कि बीच बीच में डालते रहूँ। आज है धनतेरस, त आप सब ला धनतेरस के गाड़ा गाड़ा अउ चरिया चरिया बधाई है। भगवान लक्ष्मी से यही प्रार्थना करहूँ कि आपके घर में धन दौलत हमेशा बने रहे। और आप सब बहुत रिक्वेस्ट करो कि भैया आप व्लॉग भी डाला करो, व्लॉग भी बनाया करो। तो लो, आप सब बर मैं व्लॉग भी बनात हूँ। और मोर देवारी कैसे होथे, मैं कैसे देवारी तिहार ला मनात हूँ, आप सब ला दिखाहूँ। आज है धनतेरस और बहुत सारा तैयारी बचे है, मार्केट जाना है, बहुत कुछ करना है। तो धीरे धीरे आप सब ला पूरा दिन के दिनचर्या दिखाहूँ, तो आप मन बने रहो। और अभी सुबह होए और मस्त खिले खिले धूप आहे। I don't think कि ये कैमरा जस्टिफाई कर पाही, लेकिन मस्त धूप आहे। चलो, आपसे मिलता हूँ थोड़ा देर बाद। तो ये आ गया मैं किचन में। और सुबह सुबह तो आप जानते हो कि चाय के साथ शुरुआत अगर होथे सुबह के तो बहुत अच्छा लगथे। यूजुअली चाय तो पीता हूँ मैं सुबह सुबह। तो अभी चाय बनात हूँ, एमे पड़े है पानी और इलायची, तो मस्त चाय बना के गर्मा गर्म चाय पीथन। त आज हमन नाश्ता में बनात हन पोहा। ये फल्ली और ये सब चीजें कटा के रखा है, कढ़ाई डल गए है, तो आज पोहा के नाश्ता किया जाए। आज पोहा बनत है, वो आप सब ला जब बन जाही ना तब दिखाहूँ कि हमर पोहा कैसे दिखत है। आप मन भी बताओ कि कैसे लगत है, वो आप मन ला पोहा पसंद है कि नहीं, कमेंट जरूर करो। तो ये हमर पोहा हो गए रेडी। बस 5 मिनट लगथे पोहा बने में, काबर कि पोहा पहले से पके हुए थे, ज़्यादा भूंजे ला नहीं लगे। और आज जो है एकदम सिंपल टाइप के पोहा बनाहूँ। चलो, तो अब चला जाए मार्केट। नहा धो के हो गए हूँ रेडी और दिवाली है तो कुछ कुछ सामान बाकी है दिवाली के, तो वोला ले बर जात हूँ मैं। और मार्केट बहुत अच्छा सजे, बहुत मज़ा आथे मार्केट जाए में, एकदम पूरा दिवाली वाइब मार्केट में ही मिल जाथे। तो आप सब ला भी मार्केट दिखा देता हूँ और साथ साथ सामान भी खरीद लेबो। तो चलो। माफ़ करहू, एकर पहली जोन आप मार्केट के क्लिप देखे हो, ओकर बाद में कुछ शूट नहीं कर पाहूँ, काबर कि मार्केट में बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, गाड़ी भी चलाना रहिस हे और दो पहिया में एक हाथ में मोबाइल लेके मैं ट्रैफिक में गाड़ी चलाऊँ तो बनी भी नहीं, तो फिर मैं नहीं चलाऊँ, मतलब मैं व्लॉग नहीं बनाऊँ। और फिर मार्केट में सामान खरीदत खरीदत मैं भुला गया कि व्लॉग करना है करके, पहली दिन है। और फिर मार्केट से सामान खरीदे हूँ, पूजा के सामान खरीदे हूँ, ओकर बाद में घर आऊँ, घर आके खाना खाऊँ, ओकर बाद थोड़ा काम आ गया तो फिर मैं व्यस्त हो गए रहूँ, तो फिर मैं भुला गया हूँ व्लॉग बनाना। और अब भी जस्ट फ्री हूँ तो फिर मोला याद आइस कि व्लॉग बनाना है, तो व्लॉग भी कंटिन्यू करथन करके। तो बस अभी मैं काम करके थोड़ा सा फ्री होए हूँ और अभी सोफा में लेटे हूँ, थोड़ा से मैं सोचे चलो आप सबसे बात कर लिया जाए। अभी थोड़ा देर बाद में जाहूँ जिम। अभी ना मोला थोड़ा और भूख लगत है, तो थोड़ा कुछ कहीं खाया जाए, ठीक है। चलो मिलथन, कुछ बनाता हूँ मैं अभी, ठीक है। शाम को गेट पे बैठ के मज़े लिया जात है, बहुत अच्छा शाम है। और साथ में मज़ेदार बनाए बर, मज़ेदार तो नहीं, ठीक है, एनर्जी से भरपूर बनाए बर, अभी मैं चाय नहीं पियत हूँ, ये ब्लैक कॉफ़ी है, काबर कि अभी जिम जाना है और थोड़ा से एनर्जी चाहिए ओकर लिए, तो ये पियत हूँ। साथ में मोला भूख लगत रहिस, तो ये हरे टोस्ट और एकर अंदर है पीनट बटर, अच्छा लगता है मोला। तो वो खाया जाए, साथ साथ कॉफ़ी पिया जाए, साथ साथ मज़े लिया जाए। और आज यहाँ पे रंगोली बनाना है, तो रंगोली बनाही घर वाले मन। और ये चलत है धनतेरस के तैयारी और यहाँ पे रंगोली बनात हे मन ह। मैं लाइट वगैरह ला लगा दे हूँ, लाइट लगा हूँ, ये दे झालर लगा हूँ आई साइड में, और धान वाला वो एक चीज़ लगा हूँ। अब पता नहीं ओला का बोलथे, मोला एक्चुअल में नाम नहीं पता, लेकिन अच्छा लगता है मोला देख के। तो ये रंगोली बनात हे, धनतेरस के होवत हे तैयारी। ये मोर दोनों बहिनी मन रंगोली बनाए के कोशिश करत हे, पता नहीं अच्छा बनत कि नहीं। टेढ़का बेड़का बनाए हे, टेढ़का बेड़का। इसको फाइनल अंजाम तो हम ही देंगे। तो नहीं यार, इही मन बनाथे। पहली मैं बनाऊँ, पहली पता है जब छोटे रहे हों ना थोड़ा सा, मतलब स्कूल कॉलेज में रहे हों, तो मैं रंगोली बनावंव, एमन कलर भरे, लेकिन अब ऐसे हो गए कि इही मन रंगोली बनाथे, उही मन कलर भरथे। और मोला थोड़ा सा इंटरेस्ट नहीं है, मैं ना असकटा जाता हूँ बैठे बैठे जल्दी। तो मैं बनाना ही एकदम छोड़े त नहीं हूँ, कम कर दे हूँ एकदम। कभी कभार मन करथे तो, नहीं तो दिवाली में भी ये दोनों जन बनाथे रंगोली और हम बैठ के देखते हैं। तो अब जिम चला जाए, जिम के लिए हो गए हैं रेडी और अपन एनर्जी बूस्टर तो मैं ले ही चुके हूँ, ब्लैक कॉफी पी चुके हूँ। तो अभी कुछ और खाऊँ नहीं, मैं खा चुके हूँ। और जिम में करा तो पुष्कर वेट, और जिम जाना जरूरी है, काबर कि त्योहार सीजन है, 2-4 दिन जिम हमन नहीं जावन, काबर कि एती तेती रहबो तो जब तक टाइम में चला जाए। सुबह नहीं गए रहन, तेकर सेती आज शाम को जाथन। वैसे यूजुअली हमन सुबह ही जाथन जिम। तो चलो जिम में मिलता हूँ। पहुँच गया हूँ मैं जिम और अभी वेट करत हूँ मैं पुष्कर के। पुष्कर आए नहीं अभी, देखते हैं कितना देर में आते हैं। वेट किया जाए। बहुत सुंदर धूप। देखो, बहुत सुंदर, मस्त, फर्स्ट क्लास। तो 13 दिया जलाए के तैयारी करथन। आज के दिन हमन 13 दिया जलाथन, जैसे कि धनतेरस है, तो जोन हमर धन है, वो हमर धन है धान, और धान से बनथे चावल। तो आज हमन चावल आटा के 13 दिया जलाबो। और हमर तरफ ऐसे जलाथे, कई झन मन के यहाँ पे माटी के भी दिया जलाथे, और कल चौदस के दिन आटा के जलाथे। तो वो अपन अपन गांव के प्रथा है, आज कैसे चलथे, कैसे जलाए जाथे। तो हमन अभी तो 13 दिया जलाबो आटा के। बाहर में डेहरी है हमर, तो डेहरी में हमन जलाबो। तो हमन दिया जला देन आज धनतेरस के, 13 दिया जलाथन। आप मन बताओ, आप मन कैसे मनाओ अपन धनतेरस? आप मन ना कमेंट सेक्शन में कमेंट करहू आप मन हा। और अभी और बहुत सारा दिया है, जेन ला हमन ला जलाना है, तो ओकर हमन बत्ती करत हन और ओकर बाद ओला जलाबो। तो ये हमन पूजा के स्थान पूरा डेकोरेट कर दे हन और अभी पूजा करबो लक्ष्मी जी के अउ गणेश जी के। आज धनतेरस है तो धन के देवी के पूजा करे जाथे, तो वो पूजा के बस तैयारी हो ही गए है लगभग और पूजा करबो अभी। तो पूजा हो गए है कंप्लीट। ये हमार गणपति जी और लक्ष्मी जी, थोड़ा बहुत डेकोरेशन करेन और पूजा भी कंप्लीट हो गए। बाहर बहुत ज़्यादा फटाका फूटत है, मैं आप मन ला सुना देता हूँ बाहर से ही। रंगोली बड़ा अच्छा लगत है यार। दूर में फूटत है लगत है, मतलब छत पे जाए लगी ओकर लिए। और आप मन भी कैसे मनाए धनतेरस के तिहार, आप मन के तरफ कैसे मनाए जाथे, आप मन बिल्कुल कमेंट सेक्शन में लिख के जरूर बताओ, जतेक झन भी जहाँ से भी देखत हो। तो खाना वाना हो गए है और रात हो गए। देखो बहुत बहुत अच्छा लाइटिंग होए घर के आसपास, बहुत सुंदर लगत है लाइटिंग मन ह। एक बार मैं अपन घर पे ज़्यादा लाइटिंग नहीं करे हूँ, सिर्फ नीचे में लाइट होए है, बट ये वाला जो लाइट है बहुत सुंदर। तो आखिरी बार आप सबला धनतेरस के बहुत बहुत बधाई हो। और आप सबसे रिक्वेस्ट करूँ कि नया नया व्लॉग बनाए के चालू करे हूँ मैं, हाँ, बहुत सारा गलती होही, ठीक है। तो अगर मान लो कुछ गलती होवत है तो बिल्कुल कमेंट करके बताहू कि आप एला इसे सुधार सकते हो कहिके। और धीरे धीरे मैं अपन वीडियो मन में सुधार लावत जाहूँ, धीरे धीरे व्लॉगिंग करहूँ तो थोड़ा सीखत भी जाहूँ कि कैसे करना है, का करना है। और ये जैसे कि मोर पहली व्लॉग है, तो आप सब ये वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू अपन सब दोस्त यार मन ला, अपन फैमिली मेम्बर मन ला, और चैनल ला जाके सब्सक्राइब भी जरूर करहू, ताकि जब भी मोर वीडियो आही ना, आप मन ला सबले पहली दिख जाही। और ऐसी ऐसी आत रही वीडियो, ये धनतेरस के वीडियो है, एला मैं यहाँ यहीं पे एंड कर देता हूँ। अउ जौन 1400 दिवाली के वीडियो है वो एक साथ, दिवाली में दो चार ठो मैं अलग अलग टाइप के वीडियो बना के रखूँ आप सब बर। तो दिखाहूँ, मैं गाँव भी जाहूँ तो वहाँ के भी आप सब ला वीडियो दिखाहूँ कि कैसे है हमर घर, कैसे है, हमन कैसे दिवाली मनाथन तेन ला। त तब तक के लिए आप सब ला राम राम, जय जोहार। अउ एक बार फिर से आप सब ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा अउ चरिहा चरिहा बधाई है। जय जोहार।